हो रेंगना पापा ई का करता रहो मेरा रू ना लकार मेरा रू ना लकाम बा ओ बना सुनो मोर वाला कार कोर में जात में तार गाड़ फाटोता आई मोगी नियर हैंग हैंग मोगन तोरी है गो पसार तरह पसारल गो तो छोड़ दी बेरा पर जाओ। चलो है ना बेस निकल पाए हने का बताओ। देखो ई हंसुआ बा हाँ। आ चलो धान काटे धान काटे हां धान काटे। सुन ना रेंगना कमाई हां एगो बुझावल बुझाई बुझ जेबी ए कोनो ई कुली चकड़ोई वाला हमरा से बात ना चले के बाद धान काटे हम इहे जा ना पहले हमार ते बुझावल बुझ जेबे तो हम धान काटे चल। अच्छा माने अब बुझौल बुझैबा तब धान काटे जइबो हां तो बुझाओ बुझाई? जल्दी बुझाओ हां बुझाओ। कौन सा तू समझा? आ तेरे अंगना के माई बड़ी बढ़िया है बुझ गइल। हां एगो औरी बुझले हां बुझाओ। अच्छा तेरे अंगना के माई बड़ा नीमन हवे इहे नु। हां अच्छा अब हम बुझाई हां बुझाओ। आय? हम ना बुझेम नु चाहे बुझेम नु हाँ। लेकिन हम धान काटे ना जाए। अच्छा माने पहले बुझ ल बता हमरा नइखे बुझाइल अरे नहीं बुझाई ना। अच्छा फिर बुझ बता हमरा इहो नइखे बुझाइल नहीं बुझाइल नु ना। तो हम ई कहतानी नु हां कि तू रेंगना के पापा दर अनेरिया आओ आ हे जा बैठ के है मौगन वाला कार करता रह तारा धान काटे जाए में तार गाड़ जा मौगन ये कार करत रह हम जातानी ओइ चाहे मत ठीक बा हम वही से तो ठेला आइल रहनी हूँ पिटाई या चाहे हुकाई लेकिन हम काम करे ना जाए। हम तो चाहते रहनी कि ते हमरा के मार अब जो ते अकेले काटो हम तो अब दिन भर फ्री बा लेकिन अब पटाइल धान तो हम ना काटो।